मेरे प्रिय जनतागण, एवं चोटी कटवा, पोकिट कटवा, दिया कटवा, आप सबके गोड़ छुआवतानी है कि हम हैं बिहार के लाल एवं नीतीश कुमार। भले हम बुढ़वा हो जाए, लेकिन जब तक जिए तब तक हम ही जीते मिहवा। है कि हम यहाँ जब तक रहें तब तक हमें जीते, काहे कि यहाँ दोसर कोई आ जाई तो समझ ली रौरा बिहार के विकास हो जाई। आज के जनता के तो हम लुटबे करनी, लेकिन अब रौरा बात समझी, काहे कि अब इलेक्शन के टाइम आ गइल बा। अब पूरा हमनी के लुटावे के टाइम आइए गइल बा। अब हम तनी मनी लुटा दी, काहे कि पूरा मोरा सामान सस्ता कर दे हैं तो लोग तो हमें वोट देवे करी। यही से तनी मनी सामान सस्ता करे तानी, काहे कि जीतला के बाद फिर तो लुटाई के नहीं बा।